جي اها سڪ ۽ اهڙو ميلو ۽ منهنجي ادڙين ڀيڻن جي اهو ئي ته اصغر کوسي کي ٻڌون. ادي مون کي معاف ڪجو توهان بک تي هوندو منهنجو ڏوهه ڪونه اٿو مون کي دير سان گهرايو اٿن معاف ڪجو هاڻي منهنجو وس پڄي ته مان ڊي سي صاحب کي چوان هينئر ايمرجنسي ۾ ٻه ٽي ديڳون لهرائي پر هاڻي گهر وڃي کائجو هاڻي سڀئي ملي ڪري منهنجون ادڙيون ڀيڻيون سڀئي ملي ڪري هڪڙي تاڙي وڄايو خبر پئي توهان سجاڳ آهيو سڀئي سڀئي ملي ڪري الله توهان کي خوش رکي هي سوشل ميڊيا جو دور آ شارٽ ڪٽ جو دور آ. الله توهان کي سلامت رکي. منهنجون ادڙيون، منهنجون ڀيڻيون، منهنجا ٽيچر، منهنجا ٽيچرس، منهنجا اسٽوڊنٽ ۽ منهنجا گڏڙا سڀئي الله ڪري ائين خوش آباد هجو، مرڪندا رهو پنهنجي فيملين سان، پنهنجي ٻچن سان. يه سوشل ميڊيا ڪا دور هي ابهي ڪسي ڪي گهر مين مهمان جاتا هي پهلي بولتا هي وائي فائي ڪي ڪنڊي ڀلي آپ اس ڪو ماني دو نهين دو کانا ملي نهين ملي پر وائي فائي ڪي ڪنڊي ملي مين سوشل ميڊيا پي پوري دنيا پيار ڪرتي هي اور پوري دنيا ديکتي هي پر افسوس هي مين پڙهيل لکيل نهين هون ميري ڪو جو ڀي ميسيج مين لکتا هي لک لعنت ٿي مان چوندو آهيان اوڪي. ڀولڙا ۽ گڏا اماڻيندو آ، توهان کي قسم آ خدا جي ذات جو، توهان پنهنجا ٻچا پڙهائيندو، انهن کي تعليم ڏيندو ۽ شعور ڏيندو، ملي ڪري تاڙي وڄايو، ملي ڪري وچن ڪيو، الله خوش رکي. مين ابھي تو يي شوشا چل رها هي ڪرونا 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 ڪو ٿو چئي بصر کائو ڪو ٿو چئي ٿوم کائو. وڏيون ڪرونائون ته شگر ڏيڻ واريون وڏيون ڪرونائون ته زالڙيون سڳوريون جيڪي ماڻهن جي گهرن ۾ آهن ماڻهن کي شگر ڏئي ڇڏيا اٿن الله توهان کي خوش رکي ڪرونا برونا ڪجهه به ڪونهي پنهنجي ٻچن کي پڙهايو نو ٽينشن ٿي فري ٽينشن ٿي آرام ڪيو اسان مسلمان آهيون الله جو ذڪر ڪندا آهيون نماز پڙهندا آهيون ڪا پريشاني ڪونهي. ڪرونا اسان پاڻ وڏا وائرس لڳا پيا آهيون ڪرونا ڪنهن کي لڳندو ڪجهه ئي ڪونهي انهي ڪري پنهنجا ٻچا اسڪول ڇڏيو ٽينشن فري ٿي وڃو الله توهان کي سلامت رکي ڪرونا ڪرونا جو جيئن سائين ڪرونا ڪرونا ڪا جيسي يي شوشا چلا هي نه هماري جيسي جعلي پير مارڪيٽ ۾ آ گئي ڪوئي بول رها هي بصل کائو ڪوئي بول رها هي ٿوم کائو ڪوئي بول رها هي پياز کائو. ڪوئي بول رها هي واڱڻ کائو ڪجهه به ڪونهي آهي ڪجهه ڪونهي الله توهان کي خوش رکندو مين سوشل ميڊيا پي ويڊيو رکتا هون هزارو آدمي بولتي هين گڊ جاب کوسا واه واه کوسا آئي لو يو کوسا زبردست کوسا جو 100% سائيڪو هين وو بولتي هين مزا نهين آيا اب توهان کي الله نه ٿو کلائي گهر ۾ اچي ڪتڪڙا ڳڙنداسين يا کلو پنهنجي زندگي جو مزو وٺو نه ته شگر جا پيشنٽ ٿي ويندو هينئر به اهي نوجوان کلن ٿا اهي طرح شادي شد ڄڻ سي اين جي تن پلڪ شاٽ تن ڪير کلي ئي ڪونه ٿو هسو اپني زندگي ڪا مزا لو يي جو ٽيچرس هين ان ڪا قدر ڪرو سائين پهلي ڪيا هوتا ٿا جب هم پڙهتي ٿي. ڪوئي شاگرد ڪسي ٽيچر ڪو گلي مين ديکتا ٿا ساري رات ڏڪتا ٿا اس ڪو نيند نهين آتي ٿي ڪي ٽيچر ني ميري ڪو ديکا هي گلي مين رلتي هوئي صبح جو ڪٽيندو صبح ڪو ٽيچر آتا ٿا بولتا ٿا جائو ولو جي پٽ ٽنو کي ٽنگو ٽري ڪري کڻي چو. ابھي ايسا دور ھو گيا ھي شاگرد ايڪ دوسري کي بولتي ھي واه لو ٽيچر کي ٽنگو ٽلي ڪري کڻي تو پڙھائي مين آپ ڪو ڪيونڪه يه ڪنورٽ دور ھو گيا ھي پھلي ھم گھر سي نڪلتي ٿي اپني ماء ڪي قدمون ڪو چومتي ٿي اما روزي پي جا رھا ھون دعا ڪرنا ھاڻي دور ڪنورٽ ھو گيا ھي ابھي ھم گھر سي نڪلتي ھين پهلي بي بي ڪي قدمون ڪو چومتي ميڊم دعا ڪجانء تنهنجو ميڪ اپ جو سامان پورو وٺي اچان. يي جو سوشل ميڊيا چلاتي هين نوجوان ميري آپ ڪو اپيل هي يي ساري رات ناليون ڪي اوپر بيٺي هوئي هين يي جو هي نه ڪٽ ڪٽ اس لونڊي ڪا مال پهنني والي يي ساري رات ناليون ڪي اوپر بيٺي هين سوشل ميڊيا چلائو وائي فائي چلائو ٽڪ ٽوڪ چلائو. واٽس اپ چلائو يوٽيوب چلائو پر خدا ڪي واسطي پڙهو تعليم سي شعور هي تعليم سي انقلاب هي مين آپ ڪو بتاتا هون اگر آپ ڪو دنيا مين ڪامياب هونا هي صبح ڪو گهر سي نڪلو اپني ماء ڪي قدمو ڪو چومو آپ ڪو دنيا ڪي ڪوئي طاقت ڪڇ نهين ڪري گي. अल्लाह आपको खुश रखे। डीसी साहब ने मेरे को बोला ये जो स्टूडेंट है इनको बाबा मैसेज देना पढ़ो। सही हम तो मैसेज दे दे के हमारे गुर्दे फेल हो गए। हाणे न पढ़ंदा त असां कोन हिकिड़े हिकिड़े घर मां क्रेन ते खणी स्कूल कोन उछलाईंदासीं। हमारा काम है मज़े अंदाज में मैसेज देना। मैं तो रात को सोशल मीडिया वाले नंबर पे 3 बजे, 4 बजे, 5 बजे आदमी फोन करते, खोसा मश्करी सुना। क्यों भाई, मेरा खानदान प्लास्टिक का बना हुआ है क्या? हमारी पोड़ियां बोड़ियां मरती होंगी। पर क्या है कि ये जो नौजवान है, भले आप वाईफाई चलाओ, कुछ भी करो, हम मजा आर्टिस्ट है ना। छो जो चवंदा आहिनि पंहिंजा लुड़क लिकाए असां दुनिया खे खिलायो आहे, शायदि मुंहिंजो मौला इन लाइ ठाहियो आहे। हम अपने दर्द छुपा के आपको हंसाते। मैं बहुत सारी वीडियो रखता हूँ, आदमी बोलते I love you Khosa, वाह वाह खोसा, गुड जॉब खोसा, जबरदस्त खोसा। 100% साइको लिखते ही मजा नहीं आया। अब आपको अल्लाह नहीं हंसा रहा है, आपको घर में आके खुजली करेंगे क्या? अल्लाह जंहिंखे खिलाए। हींअर मुंहिंजूं अधड़ियूं खिलनि थियूं, हे वीचारा सफ़ा ॼण मुंहिंजे पीउ जे 40 ते आहिनि। अधड़ियुनि खे ख़बर आहे त घर में वेंदासीं, पाणी, मानी, अटो, भाॼी सभु कुझु वठी ईंदा। अधड़ियुनि मुंहिंजी भेणुनि जो कमु आहे रुॻो गिला करणु, मेकअप करणु, बसि इहो पैकेज आहे हिननि जो। बाक़ी जेके मज़लूम मुड़ुस इहे वीचारा पाण पघार खणी ईंदा। खुश रहो, आबाद रहो। जितना हक शोहर का बीबी के ऊपर है, उतने ही बीबी का शोहर के ऊपर हक है। अल्लाह आपको सलामत रखे। पूरी जो नवाब शाह की पब्लिक बैठी है, आप अपनी फैमिलियों में खुश रहो, जुग जुग आबाद रहो। हमारा काम है आपको दुआ करना, हंसाना। अब आप पुलिस वाला तव्हां बि खिलो, पघारूं बंदि आहिनि था तव्हांजूं। अभी ये सोशल मीडिया का दौर आ गया है। ये जो सिपाही जवान है, जो जमादार है, जो SHOs है, ये भी हम किसी भी इवेंट में जाते हैं, ये एंजॉय करते हैं। पहले ये ऑफिसरों के सामने डकते थे, अभी और दौर चला गया। अभी DC social है, SSP social है। पहले पब्लिक सिपाही सां मिलंदी त बि टंगूं पियूं ॾकंदियूं हुअसि, ॼण 20 गॾ मारे आयो आहे। अभी ऑफिसें खुली हुई हैं, सोशल है ऑफिसर, उनसे मिलो, एंजॉय करो, तालीम पे ध्यान दो। मैं अभी किसी मॉल में गया सर, एक पढ़ा लिखा बंदा मेरे पास आया, अदरा आया आया, बीबी भाभी माँ को वतन कार्ड दो भजनो दो। एक ऑफिसर में गाड़ी से उतरा, ऐसे फुल सूट में था, जैसे ये पेरन गोटी चोटी ते लुंडे माल पाया हुआ। वो मेरे को बोला आप असगर खोसो। मां चयो जी साईं। बोला 2 मिनट गाड़ी के पास सेल्फी कढा दो। मां बोला ट्रेन ते है, हलो ईंदुमि, बीह न सबुर कर, खुदाई सणाई थी। मैंने बोला जा लख ॾियण का चेक देगा, जा बम्बई बेकरी का केक देगा। मैंने बोला हुक्म करो। बोला 2 मिनट गाड़ी के पास आओ। मैं गया, मेरे को बोला मेरा बच्चा रो रहा है, इसको परचाओ। मैंने बोला ॼणियो तो आप परचायूं असां, तव्हांजा ॿार बि असां परचायूं। अदा जेके बि दोस्त बीठा आहियो सभई वाह वाह कंदो, सभई छा तारीफ़ कयां तुंहिंजे नेणनि जी। वाह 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 वाह, हथ मथे करे मुंहिंजूं अधड़ियूं बि भेणियूं बि सभई। अदा तव्हांजे पासे ट्रांसफार्मर सड़ी वियो आहे, सभई मिली करे छा तारीफ़ कयां तुंहिंजे नेणनि जी। उस्ताद छोड़ इसको, 1 सेकंड तो छोड़। छा तारीफ़ कयां तुंहिंजे नेणनि जी, तव्हां धप छॾी छेड़नि जी। जिंदाबाद जिंदाबाद, ज़िंदगी इन्हनि जी वाह वाह, ख़बर ई कोन्हे अटो घणे आहे किलो, रुॻो जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ख़बर आहे थी अटो घणे आहे किलो। हींअर असांजी पोड़ियूं बुख ते सुतियूं पियूं आहिनि, जिंदाबाद करे करे असांजा लाह गड़ी छॾिया अथई, तॾहिं त वण जे हेठि वेठो आहीं। इहो ओरिजिनल वण कोन अथई, प्लास्टिक जो अथई। माना तुंहिंजे लॻे सूप हिन मां पटे खायां, प्लास्टिक जा काकड़ में फांसी पवंदी। अल्लाह आपको खुश रखे, खुश रहो, आबाद रहो, जुग जुग जीते रहो। ये जो नौजवान है, जहाँ देखो इश्क के बीमार बैठे हैं, इते ईअं रड़ियूं था कयो ॼण तव्हांजे घर खे बाहि लॻल आहे न। जहाँ देखो इश्क के बीमार बैठे, हजारों मर गए लाखों तैयार बैठे, करके अपनी तालीम तबाह, लड़कियों के पीछे फिर बोलते मौलवी साहब दुआ करो बीमार बैठे। रोज़ी कयो, रोज़ी कयो, कमायो कमायो, रोज़ी कयो। अल्लाह खुश करे तव्हांखे, खुश हुजो, सलामत हुजो, आबाद हुजो। मूंसां रलजी करे सभई ताड़ियुनि जो साथ ॾींदो। सर में बेसरे जो सिंगर है, उनकी यूनियन का सदर हूँ। पहले सुर वाले सिंगर गाते थे, बारिश होती थी। अभी असर हमारे जैसे बेसुरे करते हैं आ, तो ट्रांसफार्मर करता है ठा। मैं जिधर भी गाता हूँ अपने पैसे देता हूँ, खारदर की तारे लगाता हूँ और मैं बोलता हूँ मेरा राग सुनो। एक दिन मैं गा रहा था, टोटल माण्हू भॼी विया, हिकिड़ो अहिड़ो अधरो वेठो, कहिड़े वकील जो सूट चोरी करे आई। माण्हू टोटल भॼी विया, हिकिड़ो ई अधरे जहिड़ो वेठो। मैंने बोला मेरा राग तेरे को वणिया आहे, चए तुंहिंजो राग न वणियो आहे, मां माज़ूर आहियां, मूंखे केरु खणण वारो कोन्हे। इन करे तव्हां बि इंजॉय कंदो ऐं सभई ताड़ियुनि जो साथ ॾींदो, छो जो तव्हांखे बुक ते हूंदो, मूंखे तव्हांजे लाइ।